आप मन तो जानत ह संगवारी हो, 12 सितंबर के आने वाला हवे पांच किरदार नहीं, छह किरदार आप मन ला देखे बर मिलही। पांच किरदार तो आप मन ला पोस्टर म देखे बर मिलत हे, अउ छठवां किरदार हे हमर खारून दाई, जेला पूरा छत्तीसगढ़ के साथ-साथ देश दुनिया के आदमी मन घलोक मन जानथे। तो आज हमन बात करबो संगवारी हो, 12 सितंबर के रिलीज होने वाला पिक्चर खारून के पार के नाम ला लेके भैया हो, आप मन डाउट मत करहू। हमर छत्तीसगढ़ म नदी, नरवा, घुरवा, कोला, बारी, सब चीज आप मन ला तो देखे बर मिलही। काबर, ये हमर छत्तीसगढ़ के पहचान हे। आज दंतेला फिल्म के चौथा दिन हे संगवारी हो। ओकर ले पहिली मैं आप मन के डाउट ला क्लियर कर देथंव। खारून पार के भी बारे म हमन बात करबो। आज हे सोमवार के दिन, 12 बजे के शो म मैं पहुंचे हवंव श्याम टाकीज रायपुर म, जहां पे अभी फिल्म ह लग चुके हवे। देथंव, सबसे पहिली आप मन ला ये क्लियर कर देथंव, जो यहाँ पे शो चलत हवे, तीन शो चलत हवे रायपुर के श्याम टाकीज म, काबर कि फिल्म के लंबाई ज्यादा हे, तो चार खेल देखे बर तो नहीं मिलय, तीन खेल आप मन ला देखे बर मिलही। तो फिल्म के जो टाइमिंग हे, सुबह 12 बजे, फिर 4 बजे, फिर रात के 8 बजे। अउ चलो देखथन पार्किंग क्षेत्र म का हे पार्किंग के हाल, कतेक पब्लिक आए हे, कतेक नहीं आए हे, फिल्म के रिस्पॉन्स कैसे चलत हे, आप मन ला पता चल जाही। तो चलो मोर साथ-साथ कैमरामैन ला यहाँ पे बोलहूँ कि कैमरा ला आप मन कट मत करहू, कहीं पे भी कट मत करहू, जैसना चलत हे ओसना चलन दहू। काबर कि जनता जनार्दन मन भैया हो, आप मन ला जस तो जरूर करथे। फिर ये तरफ आ गए हन हमन पार्किंग क्षेत्र म। एती देख सकत हव, पूरा पार्किंग क्षेत्र हे संगवारी हो, 12 बजे के शो म। ते फिल्म ला तो मैं देख चुके हूँ, आप मन देखे हो कि नहीं देखे हो, मोला कमेंट करके बताहू। फिल्म के लंबाई के ही वजह से संगवारी हो, थोड़ा से पब्लिक डिस्टर्ब होत हे, बाकी फिल्म के रिस्पॉन्स जबरदस्त हे। लेकिन आप मन ये डाउट मत करहू, नदिया के पार ला तो आप मन देखे हव, खारून के पार के कहानी ला तो आप मन बिल्कुल मिसमैच मत करहू, काबर कि कतको झन मन यहाँ पे डाउट करत हवे। लेकिन एक चीज हे संगवारी हो, हर कोई के जीवन में ये घटना तो जरूर घटत हवे, जहाँ पे प्यार हे वहाँ पे जात पात, अमीरी गरीबी, समाज म ये सारा बंदिशें ह जाके खड़ा हो जाथे। अउ आप मन ला ये पता चलथे, फिल्म खारून पार संगवारी हो, सिर्फ ये ह एक प्रेम कहानी नो है, ये ह समाज ला सोचे बर मजबूर कर देथे। काबर कि जहाँ पे इंसान ह जात पात ला रख के ऊपर नहीं होना चाहिए, यहाँ पे हमन ला इंसानियत ला देखना चाहिए। हमन ये फिल्म म आप मन ला इंसानियत दिखाए के काम करत हन। हर फिल्म के कहानी आप मन ला कोई ना कोई मैसेज देथे। तो खारून पार सिर्फ एक प्रेम कहानी नो है, ये फिल्म ह आप मन ला सोचे बर मजबूर कर सकत हे। आप मन के समाज म जो घटना घटत हे, जो रोजमर्रा के जीवन में आप मन के लाइफ में जो रोज घटत हे, वो समाज के बारे म यहाँ पे आप मन ला देखे बर मिलही, जहाँ पे आप मन सोचथव, दो पैसा हमन के बचना चाहिए, दो पैसा हमन के काम आना चाहिए, वो पैसा ह तो नहीं बचत हे। बात तो सही है। लेकिन फिल्म के संदेश ये हे, जहाँ पे हमन अपन जात पात ला ना देख के इंसान अपन आप ला ऊपर बड़े करे के कोशिश करथे। सस्पेंस थ्रिलर स्टोरी हे संगवारी हो। एक तरफ हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ह लगातार कोशिश तो करथे, नया नया एक्सपेरिमेंट करथे, जहाँ पे कोशिश ये हवे कि अभी नया नया डायरेक्टर प्रोड्यूसर आत हवे, ओमन के कोशिश हे कि हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला एक हाइप मिलय अउ हमर छत्तीसगढ़ के जनता मन ला, समाज ला का मैसेज देथे, वो चीज देखे बर मिलय। तो डायरेक्टर प्रोड्यूसर मन ला सलाम हे खारून पार के, जेमन असना पिक्चर लेके आत हे। छत्तीसगढ़ के सोच बदल सकत हे पिक्चर ला लेके, जहाँ पे हम भी देखे बर तैयार हन 12 सितंबर के संगवारी हो। जब फिल्म रिलीज हो जाही संगवारी हो, ओकर बाद बताबो कि नदिया के पार के कॉपी तो नहीं हे कि सिर्फ एहा नाम से सिर्फ समानता रखत हवे फिल्म ह, जहाँ पे आप मन के डाउट क्लियर हो जाही संगवारी हो। असना आप मन अगर करत होहू तो आप मन बिल्कुल मत करहू, काबर कि एक ना एक दिन सच्चाई ह सामने आ जाथे। आप मन तो जानत हव, सच्चाई ला दबाए जा सकत हे, लेकिन मिटाए कभू नहीं जाए। अउ आप मन अइसना फेक आईडी बना के, जेमन ककरो नाम से भैया आप मन फेम तो कमाना चाहत हव, लेकिन कुछ दिन तक तो आप मन के साथ ये घटना घट चुके होही या घटने वाला होही। समझ रहे हो? तो खारून के पार ह समाज के पीड़िता ला लेके यहाँ पे बनाए गए हे, लेकिन हमन देखबो यहाँ पे टू कॉपी हो सकत हे या सिर्फ नाम के समानता यहाँ पे रखे गए हे, जहाँ पे आप मन के डाउट क्लियर हो जाही 12 तारीख के। तो देखे बर झन भुलाहू संगवारी हो, श्याम टाकीज के साथ साथ आप मन ला छत्तीसगढ़ के लगभग सिनेमा घर म देखे बर मिलही। कहाँ कहाँ मिलही, एकरो अपडेट आप मन ला दे देबो। चैनल म नया हा त चैनल ला लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। जय जोहार, जय छत्तीसगढ़।